ले, इसका भी गोबर सारा पड़ ए गया। देख, बावले बूझड़े के काम। छेड़ी देख, बीमार हो रही थी। इन ये और रह गया दो। पावा आगरा। आए। कर दिया काम खराब। हाँ माँ। तू कड़ै घाली थी मन्नै, हैं? क्यां तै इसका गोबर गेरण लाग रही है बाहणै? ए माँ, बस ये एक दो चौथ और रह रहे हैं, ये उठा दूँ। बेचारी की नासंग कोन थी, न्यू कहवै थी, बीपी हो रहा है सबेर का। Our new बोली, ये चालती चालती गोबर गेर जा, दिखे तो न्यू इसी सुआ चा पियाऊंगी दूध आली। फेर माँ मैं भी ले, मखा खेत में पाछे चल जाऊंगी, पहले गोबर गेर दूँ उसका। हे भगवान भाई, तन्नै बेरा तन्नै कितना टेम हो गया आड़ै गोबर के लागे नै? एक भैंस कोन्या, 70 भैंस जुड़ रही है अर उसका तो रोज बीपी हाई होया रह है, समझ गई? अर रही बात चा की, तू चा की नदीदी सै, हैं? तेरे घर में चा नी बनती फेर? फेर माँ, चा तो बणै है अपणे घर नै भी, पर बात तो वा आ जा है ना कि कोई कह दे तो काम नै थोड़ी ना नाट्या करै, न्यू कह देंगे, देख नुगरी है, काम नै नाट जा है। किसे का काम कर दे तो के बड़ी बात सै, भला ए होणा है अगले का भी। कोई ना माँ, उसका के रोज रोज बीपी लो है। घणा भलाई के चक्कर में ना पड़ै बेटी, यो समय भलाई का ना सै। जब तै कहूँ सूं, मेरा बोझड़ा आ गया, ना वो दो रही। अच्छा, मेरे कन देख ले, बोझड़ा छात पे कोन्या ना किक्कर पे। हाँ। वो दो रही, अच्छी पढ़ लिख रही सै, दो पीसा की नौकरी करै सै, तेरे बरगी पागल नै बका के कोई काम करवा ल्यो, हैं? जब गैल गैल लेगी, ए माँ उसका भला होगा। अपनी भलाई के बारे में सोचै ना बावली, तेरा क्यूकर भला होगा? क्यूकर होगा माँ? न्यू तो ना हुआ ज्यूकर तू लाग रही है, अपणे काम नै छोड़कर तू लाग रही बिराणा का काम करण। जाऊँ तो खेत में, बस ये दो चौथ में गेर दियो तो मैं जाऊँ। बस, मैं ना गेरूंगी तो तू गेर दिए, मन्नै आग लाणी है? मैं खप्पर भरणी का क्यों गोबर गेरूंगी? सीत के टोपे का सज्जा कोन्या उस गेल्या। आग तन्नै प्यावैगी वा मट्ठे। या बात तो सही कह माँ, मैं भूल गई थी। देख, उस दिन लासी कोन दी थी, उस दिन अपणे देवर। रहण दे तू, क्यां ए दिन की भी ना है तू, भूल गई थी, सारी बात भूल जा अर फेर भी काम करी जा है ना। सच्ची ए बताऊं, एक तन्नै तेरा बाबू देख के ल्याया था अर तू वो खोटा आ गया। आ गया कोनी, आ गई। हाँ, जो भी किमे सै, ये तू जीभ नै ठिकाणा रहण देगी जब ना। लड़ण तो आई थी तेरी गेल्या, पर मुंह इसा बणा लेगी, जुण तो बहुत बेचारी है। चाली बोले आगा आगा। तासला उसै का मत। हाँ, तो मैं दे आऊंगी, सुसरे नै बेच दूंगी, 2 रुपये मिल लेंगे। ऊपरला देखै माँ। सारे देखै हैं, तू समझ इस बात नै तै। चल, अब पद्दा बिठा के ले चलूं। जाऊं। जाऊंगी। ना रे, भोले आदमी का कोई जमाना कोन्या, अर भोली कित सै, दिमाग का कोन्या। ना न्यू किसे का काम क्यूकर कर दे यार। आजा माँ। चल, ये बड़ा तकाजा लग गया तन्नै। हेलो, देख ले माणस, सुणती हो तो। तमने बोलूं, तमने उड़ै खड़ी ना देखी मैं। आधा किलोमीटर दूर तै पैदल आई हूँ, मखा देख ले, मुड़ के देख ले, तो न्यू ना दिल्ली वाली बस उड़ै तारै। अच्छा, बाईपास पर तारी है के तू? पर कम से कम फोन ले री, फोन करके तो बता सके कि मैं बाईपास पर हूँ, मैं तेरी आड़ै मोड़ पर बाट देखण लाग रहा हूँ। फोन की बैटरी डेड है अर तन्नै उरै खड़ा होए के बाद में देख के मैं उरै तक आ गई, और माणस नै नहीं कहा कि मजाल इन्नै करी हो। मन्नै के बेरा कौन आ सै इन लत्तां में, तै तो दो सूट सलवार साड़ी पहरया करती, पर आज के यो बाणा? तू मेरी नाक कटवावै सै तू इस गाम में। किसी बात करो, फॉर्मल ड्रेस है, हॉस्पिटल तै सीधा आई हूँ। अच्छा, वाह, या तेरी बड़ी फॉर्मल। उड़ै चेंजिंग रूम भी है, अपणे कपड़े पहर के भी आ सकै है तू। के चाहूँ, क्या दिक्कत है कपड़े में, हैं? हैं? दिक्कत या है, दिक्कत है कि तू इस गाम की बहू सै, म्हारे घर की बहू सै, बेटी कोनी। इतनी ऑकवर्ड बात मत करो, अनपढ़ आली, ठीक है? अच्छा। बेटी हूँ तो के मन्नै किसे तै उल्टा बोल दिया? पढ़े लिखे, किसे ने मेरे तै उल्टा बोल दिया? पढ़े लिखे हम भी घणे हाँ, पर न्यू कोनी, जो लत्ते पहरण के न वाए पहरां हाँ। अच्छा रहण दे, तू तो कदे ना धोती कुर्ता में देख्या मन्नै। हाँ, तो आदमियां का तो पहनावा, तू बड़ी जींस गाड़ी हांडै है। यो तुम्हारा पहनावा सै, ये लुगाइयां का पहनावा, यो थोड़ी ना है। छोरी हो तो कोई बात ना, बहू है तू। जब बात आदमी का पहनावा की आई तो ट्रेंड का उनका पहनावा होग्या, और जब बात लेडीज की आई तो आदमी की सोच 19वीं सदी में चली गई। क्यों? मैं भी छपरिया की ढाल पाटोड़ी जींस कोनी पहर रहा, साबत लत्ते पहर रहा हूँ, ठीक है, जो मन्नै पहरने चाहिए, और वे भी तू पहर जो तन्नै पहरने चाहिए, ये नहीं कि जो मन में आई वो पहर के चाल पड़ी। सीधा सीधा बता दे, जब महीने के 1 लाख अकाउंट में ले ले, जब तो तन्ने न्यू ना दिखे अक या घर की बहू है, जब तो बोला के बराबरी है धणी बीर की। इब न्यू बताओ, घरां ले जाओगा, वापस ले जाऊं? अच्छा, घरां चली जाओ, वापस ले जाओ, रुपये दोष दिखाओगे? तेरी मर्जी तो लागी थी, मन्ने कोई धक्का कोनी करया था अर तेरा साथ दिया था। कोई बात ना, तू लाग, तेरे घर तै लाग के कोनी आई थी तू, मन्ने लगवाई थी। देखो, आड़े सीन क्रिएट मत करो, आई बात समझ में? अच्छा, सीन क्रिएट, सीन क्रिएट तू करण लाग रही है, ठीक सै? मैं पागल कोनी, मैं भी तमाशा कोनी चाहता, पर तू या तो करवा बड़ी इज्जत है, चुपचाप मन्ने गाड़ी में ले जा सके तो, या बड़ी इज्जत है, जान जोड़ दिया तमने। पढ़ ले, क्यों जलूस कढवावै सै आड़े? मैं जलूस निकलवाऊं? जलूस तो निकाल दिया तमने। खराब माटी करवा के धरवा दी, गाम का मैं बेइज्जती करवा। शांति का दान दोगे या नहीं? शांति तो तन्ने छोड़ी ही कोनी। 200 किलोमीटर दूर तो आ रही हूँ, शर्म करो थोड़ी बहुत। 200 किलोमीटर दूर। आंटी जी, आंटी, यो तो घेर है, कोई कोना आड़े तो। यो दिख गया। आंटी, कोई है? कौन दीदी? बेबे, नीचे तो आओगी जब तो बात करूंगी। आशा वर्कर हूँ, आ जा एक बार नीचे, फेर करूंगी बात। आ जाओ दीदी, बैठ जाओ। आंटी जी कोना के? चाय बना दूं? ना, बस चाय तो कोनी बनानी। वो आपके आधार कार्ड और पैन कार्ड है ना, वो ले आओ एक बार। दीदी, आधार कार्ड, पैन कार्ड किस चीज खातर? वो गिनती करनी ना कि थारे घर में कै सदस्य हैं और कितने बच्चे हैं। ठीक है दीदी, ले आऊं हूँ। लो, आपका तो कोनी आधार कार्ड। मेरी शादी ने 2 ही महीने हुए दीदी, गाम का है, उरे का ही बनवाया। अच्छा, चलो ठीक है, बन जाओ जब बता दियो। चल ठीक है, मैं चालूं। चाय चू तो पी लेते दीदी। ना, ना, फिर कदे, लेट होने लाग रही हूँ मैं। चल ठीक है। इस घर में पूछ लियो। आंटी, ल्यो, इब या गाल तो पूरी कंप्लीट होगी। पहले घर में जाके चाय पानी पियाऊं, फिर देखूंगी अगली गली में। हे राम, लहू पी लिया भाई इस बहू ने तो। कड़े कड़े तै घेर के ल्याऊं, पागल तो होया करे, पर इस तै तले तले। अरे न्यू बेरा ना यो काम करण का सै के ना करण का है, जणु बांदी लाग रही है। कित कित तै पकड़ के ल्याऊं बता, ओड डासर बहू अच्छी लागे न्यू, भीतर जांते माथा पाटेगा मेरा तो। या क्यों बैठी सै उरे? मन्ने किमे कबाड़ा करया सै, जिद्दे बाहर में बैठी सै, इसका भी कसूता ए काम सै। सोवै सै के? सुवाए दी तन्ने। मन्ने बढ़िया सुवाए दी रे। तो उरे क्यों बैठी सै बाहर आगे? भीतर बैठ जा, भीतर जगह कोनी? जगह तो बतेरी है भीतर, फिर माणस तो कोन्या। ओ ल्या के धर दिया तन्ने एक बोझड़ा। अरे मैं किसके बोझड़े ले आऊं था? मन्ने तो खेत में जाए कई दिन हो गए, किसी बात करण लाग रही तू? अरे मैं उस बोझड़े की बात कोन्या करती। तो क्यां की बात करे, सीधी बता दे ना, गोल गोल घुमान लाग रही जलेबी की ढाल बात ने। यो बोकड़ा या बहू, या ए तू एक अपनी पसंद की ल्याया था, अर या ए गार ठा ल्याया, कती गार। अरे के कमी सै, बहू ठीक सै, लंबी ठाडी दाऊं सुणी सै। चाट ले लंबी ठाडी ने, दिमाग का तो बोड्डा भी कोन्या उसमें। तन्ने बेरा तड़के के करया है? के कर दिया? वो रिन्ना का गोबर गेरण लाग रही उड़ा बिटोड़िया में। अच्छा। हाँ। क्यों? बांदी लाग रही है। उन्ने बेरा के लोभ दिया है? एक कप चाय प्या दूंगी, बहुत स्वाद बना कर ने। अरे, चाह पै जूती काढगी वा। वा दिमाग की भोली सै, पर दिल की अच्छी सै। कोई काम कह दे ना, उन्ने नाटै कोनी। उसके माँ बाप ने संस्कार इसे दे राखे सै। तू काम की कह दे तो कदे नाटै सै वो बेचारी, आगे आगे भाज भाज काम करी जा सै। इसे भोलेपन का के करेगा? ये के संस्कार होए, हैं? अपना काम छोड़कर बिराणा का काम करे। तन्ने बेरा इसी ने के कह्या करे? पागल कह्या करे, भोली नहीं। पागल तो सै कोनी स्याणी, या तो बोल रहा तू झूठ, हैं? दाऊं सै, छोरा घर बसा राख्या सै बता, अर सारा काम कर ले सै। बेड़ा गबीन बजाओ और मटर मटर जुगाड़ो। तेरा वो दिन है। फिर मेरे तो बूझ जाए क्यों था जब इसी संस्कारी है तो। चुपचाप बैठी थी ना मैं, अण भीतर चल जाए। एक बात बता, तू तो घणी स्याणी सै अर वा तो बालक सै, तू समझा भी सके उसने, बेटा, दूसरे कहने उसकी बकाया में नहीं आया करे, अपना घर का काम करया करे सै। बालक ना सै, दाऊं समझदार हो ली है ना, जब ब्याही सै उसकी माँ ने, पर समझदारी आली बात कोनी एक भी। केरा के है गड़ंगा, ना वो दो रही रे, हैं? ओ डिपेरी भी सुथरी लागे, बोलचाल में भी अच्छी। 10 न्यू कह सैं, बे बहू बहू ल्या रही है, वा मेरी पसंद थी। फेर वो तो पढ़ी लिखी सै, our new कहा करैं, पांचों आंगल एक सार कोनी होंदी, पर तू एक लाठी तै सारां नै हाकण लाग रही सै। हाक री हूँ मैं तो सारयां नै, जाकर खा ले कोटी कड़ा, क्यों मेरा मगज खाण लाग रह्या सै। तो तू चालैगी जिद घाल के देगी जिद्दे तो खांगा, और के बहुआं नै कहूँ मैं। बाहर तै कर दिए, रोटी लाइयो भाई। हाँ, रोटी लाइयो। अर तै उरे के करेगी बता? चल, के मना कर मैं इनको सु दिमाग नै ठीक कर लिए। हैं? हो रहा सै मेरा। बालक नै नहीं बेरा, उन्नै समझा दे, यो काम रह गया मन्नै। सारी उम्र समझाण समझाण में जाएगी मेरी। हाँ, समझाण में, तन्नै के बता समझाण नै। हाँ माँ, ना कती टेम तै पहुँच गई थी। हाँ, रोटी पाणी खाई थी। सारा दिन वो मेडिसिन पहुँचाई थी टाइम पे। सालू, तू कड़बड़ा गई? अब मैं करूँ कॉल मैं। किसका? आंटी का था के फोन? हाँ, किस जा रही थी तू? सर्वे करण जा रही थी, और किस जा रही थी? अच्छा, यो के हुलिया बना रखा है? के है, सही हूँ। के सही है यो? सर्वे करण गई थी, अक तू मुंह दिखाई करवाण गई थी। ये करके साज श्रृंगार, काम में भी ध्यान है, अक सिर्फ लाली लिपस्टिक में है? किसी बात करण लाग रही है तू? अरे गल में गेर राखी थी गली में तो, और उरा आके सर पे पल्लू लिया हम। बेरा है ना कि माँ बक बक करेगी खामखा। अच्छा बेबे, फिर भी तेरी जिंदगी ठीक तो सै। क्या है ना, आड़ै आके एक बार पल्लू ले लिया, वो अपणे मन मर्जी तै रह, एक मन्नै देख ले, साल भर हो गया पूरा, आराम तो हो गया ना कहीं नै। ईब आई हूँ, फिर भी अड्डप लगा था लड़न नै, और घर तै लड़ाई करता ले आया है, और इब उसका बार बाज गया। क्यों? हॉस्पिटल तै आई थी जिद्दी, भाई फॉर्मल कपड़े क्यों पहर के आई? फिर के बात होगी, न्यू कह दे नौकरी करूँ हूँ। अर ना मखा गचड़ गचड़ तामी तनख्वाह तो भीतर लंबड़ी मार ल्यो। जब तो 5 रुपये मेरे बट्टा ना आण दे, फिर की कह दूँ तो मखा तेरा जोर आ जा। अरे बे, वो बात सै, मेरी कमाई भी चाहिए और नू भी नहीं होणा चाहिए, बहू कमावै है। तो घर ना बैठ के कमाई कोन्या आवै, न्यू कह दे, बाहर लिकड़ांगे ना जब भी कमाई आओगी। के कपड़े का, मखा तेरी माँ बाप नै गलत नहीं बोलती मैं, और कुछ नहीं कहती। गलत तो मैं जब भाई किसी नै उल्टा बोला है। के बताऊं? अरे कि तो कपड़ा में गलत सल दिखा, बेरा ना कड़ै गोड्या में है दिमाग इनका। कितनी देर होगी तन्नै आई नै? के होगी, थोड़ी देर होई, बस माँ का फोन आ गया था। बेबे, मैं तो नाम ए नाम की कामयाब सूं। तू इसी बात क्यों करण लाग जाया करे? पढ़ी लिखी होके अनपढ़ आली बात करण लाग जाएगी जब जब। चाय पाणी पी ली के तन्नै? कित पी ली, कुण प्यावै था? मैं ही बनाऊंगी, आजा। देख, तेरा टांग का गई थी उड़ै इधर, पर धूल में होगी सारी ड्रेस। खा लिया खून। ए शालू, किस टाइम आई? माँ, के आई, मैं तो आई जब तक जेड़ा दुबर हो रहा मेरा तो। के जा रहे थे, थारी बाट देखूं थी। ए, मैं भी बारणे नै बैठी थी उड़ै, उन पचोतरियां पे गाड़ी खड़ी देखी थी मन्नै। फिर मन्नै न्यू सोची, मखा ले चलूं हूँ घरां, के बेरा बहू आ ली। तू तो बड़ी सुथरी लागै है, हैं? हैं? और बढ़िया लत्ते हैं, इसे इसे पहरया कर। सुबेरे मेरी मम्मी धोरै भी पिक भेजी थी, वा भी न्यू कहती, टिक्का काढ ली आज तो। हाँ, फिर भेजी जा अपनी मम्मी धोरै, एक आधी मेरी ल्या दे तो के जुल्म हो सै, वरना बूढ़ी ए तो हो री सूं, ओढ़ण पहरण में तो किमे दिक्कत कोनी होती। माँ, ड्रेस तो मैं तेरी तड़कै ऑर्डर कर दूंगी, पर एक बात बता, इस ड्रेस पै तेरे बेटे नै कलह काटी है, अड्डप सुणाण लाग्या था अर आड़ै सुणा के अर रूस कै गया है। क्या बात है? क्यों? बोल के गई है? सूट सलवार क्यों ना पहर के आई? दिल्ली तै आई थी, बता, सीधी हॉस्पिटल तै। तो इसमें के दिखै है? इसमें के दिखै है न्यू कह? देख लो तो। हैं? अरे ड्रेस तो वो भुंडे यार जी, में तो आधा गात दिखै है। बता, इसमें के दिखै है? कुछ भी ना। साड़ी में भी आधा पेट दिखै है। मन्नै तो घणे सुथरे लागे, और मैं करूंगी कुत्ते तै बात। माँ, मेरा तो गुड़ खावै अर गुड़ियानी के परहेज करावो। इसा सै तो फिर घर में बैठा ले, नौकरी करण ना दे। वा तो कह, वा तो कही तो जब न्यू बोला, बेशक छोड़ दिए। छोड़ दे, आपे छोड़ दे। किमे करणा धरणा तो सै कोन्या इननै, हैं? और दूसरे नै ही करण कोन्या देवां। पर तू क्यों चिंता ले रही है? तेरी सासू तेरी गेल्या है। वो तो मन्नै पक्का भरोसा था माँ, तू आप हैंडल कर लेगी सब क्यां नै। हैंडल तो कर लूंगी। हाँ। पर न्यू बता। के? खाण पीण का के ल्याई है? हाँ, बेरा था मन्नै, पक्का बेरा था। ओ, मेरे पसंद की ल्याई है कि ना ल्याई? सारी चीज तेरे पसंद की है। फिर ठीक। जाके भीतर बॉक्स खोलिए। खोल के दे दिए, घणी स्याणी ना बणा। माँ। ड्यूटी किसी की चाल रही सै? अच्छी चाल रही है। एक बात तो है, जड़ै गाम में किमे चटपटा खाण नै मिले ना, तो दुकान खरीद ले तू। बेबे, एक बस यो एक कमी है मेरे में, या जीभ सै ना, या जहर की डंक मारी जा है, ना तो मेरे में और कोई कमी नहीं। चल बूझ लिए तेरे बाबू तै। कोई बात नहीं, चलो मैं दूंगी थारी मनपसंद चीज भी, आ तड़कै ड्रेस भी ऑर्डर करूंगी। पक्का ना? सासू बहू एक से पहर के खड़े होवांगे। फिर बोलण दे छोरे नै। हाँ, चल माँ, चाय पीवांगे। कोट नै बेटी धर दे, मैं भी कई दिन हो गए। ए माँ, देखे क्या हाल मचा रखा है। मचा रखा है, वा सै ना, वा एक, ओ यो देख। काम का, काम की ना दाम की देवां। चल। दड़ी पक्की लाली देखी होगी, उसका लागी ओड़े। हाँ। कुछ ना करती। तो तू सिखा ना वहाँ। अरे, आज तो थम बहुत सोहनी लागो जीजी। ओ, सूट पहर लिया ना, एक बिंदी की कमी रहगी। जब बिंदी और लगा ल्यो ना, तो और भी गजब लागो। और वे थम वे पहरा करो ना लत्ते, पजामा किसा और वो ऊपरला कुर्ता किसा, बहुत भुंडी लागो, सुथरी लागो। माँ की नजर में भुंडी लागो ना। मैं तो न्यू कहूँ, घर ने रहो ना, इतने ये लत्ते पहरा करो, देखियो, इसी लागो जणू आज ब्याह होया है। अच्छा ही, इतने बुरे दिन आ गए के मेरे? मन्ने एडवाइस भी कौन दे, जिसका खुद का आधा दिमाग सै। अर तू के माँ ने खुश करने की बात करेगी? इतने साल दिन रात धोरे रह के तो तू कर ना पाई, अर ज्ञान दे सै तू मन्ने। आधा दिमाग क्यां तै कहो, दिमाग तो पूरा ही है। अर रही माँ ने खुश करने की बात, भतेरी राजी रह माँ मेरे तै। इसमें वो दूसरा का काम कर दूं जी, दे तो छम हो जा है। ना थारी ढाल नू कदे मेरी बेइज्जती कोन करे, ना मन्ने कदे सुनाओ के तन्ने इसे भुंडे लत्ते पहरे, इसे लत्ते पहरे हैं। तन्ने बेरा एक बात, कई लोग दूसरे के कमाण खातर पैदा होया करे, और तेरी कैटेगरी वाही है। आई बात समझ में? जीजी। और के कहे, माँ तो मेरे तै खुश रहे। माँ ने तो तू फूटी आँख कोन सुआंदी, और क्यूकर सुआवेगी? माँ ने कदे नू ना सोची थी अक उसकी कोई भी बहू गवारपणे में कति जड़ में बैठी रहे, रोटी टुक्का करे। माँ के तो हमेशा के ये सपने हैं अक मेरे तीन बहू होंदी ना, तीनों नौकरी करे, रोटी टुक्का तो मैं नौकरानी पे करवा लूंगी। बड्डे ख्वाब थे माँ के, और तन्ने देखा है ना, अपने टूटते ख्वाब दिखे उसने। जीजी, ख्वाब खूबा का तो मन्ने बेरा कोन्या, पर जब मैं दूसरे का काम करूँ ना, तो आशीष देवे हैं, बड़ाई करे हैं, दुआ दे हैं। अरे दूसरे का इब थम कमाओ हो तो थम रुपया ल्यो हो, मैं रुपया कोन लेंदी। जब तो मैं नू सोचूं, या दवा दुआ कितना लागे है? दवा दुआ? किमे आशीष घणा ए मिल गया तन्ने, हैं? फलदा फूलदा ए जा है। जीजी, वो है ना, मैं दूसरे की भड़क घाट लिया करूँ, जिदे तो मैं इतनी अच्छी रहूँ। वैसे मन्ने इसे लोग अच्छे भी ना लागते, देखियो, किसी तुळिया यो हष्ट पुष्ट आदमी सोहना लागे है। बस मैं थमने नू, वो लत्ते की जा नाज की बोरी, तन्ने के बेरा फिटनेस के चीज सै? अर बेरा भी क्यूकर होगा? दिन रात बाजरे के टिक्कड़ पाड़ण पे तो जोर है तेरा। जीजी, जोर तो के बेरा किसने क्यां पे दे राख्या हो। बस मन्ने तो लत्ते की कही थी, इतना चिंगड़ना अच्छा कोनी होंदा, थोड़ी और घट जाओगी 1-2 इंच, बस इतना है। राजी रहो ना। डट जा ज्ञान का पूड़ा, मन्ने कोन्या चाहिए तेरे पे ज्ञान। अरे पहले बताऊं, मेरा रास्ता बिना काम मत ना रोक्या कर, मेरा जी करेगा वो ओढ़ूं पहरूंगी, ठीक सै? खसम कोन्या तू मेरा। खसम, इतनी तो बुद्धि होगी। खसम तो कोनी, वो लत्ते धोंदी हाण वो थारा पजामा पै ना दूसरा रंग चढ़ गया। हाय राम, तेरा दिमाग खराब हो रहा सै के? तू अपने सूटां पर रंग को चढ़ाती ने, ये सतरंगे पहन लाग रही। जिदे तो रंग कोन चढ़ता जीजी, वो थारा घणा महंगा तो तेरे मैं बताऊंगी, एक लक्षण नहीं है इसमें, घर का काम का भी कोन्या। इसमें लक्षण की के बात थी? चिलड़े इसे पहरे है जिनके रंग दूसरे ते पहुंच जा, मेरे ठीक सै, किसे का रंग किते कोन चढ़े। हाँ। हाय सुनीता। हाँ माँ। कल किमे बात होगी थी के किसे की घरां? ना, किमे भी बात ना हुई। के बात होगी? बेरा ना बाहण, वा कालू की माँ कहवै थी। कालू की माँ कहवै थी? के कहवै थी? मन्ने तो किसे गेल्यां बात भी ना करी, बस मैं अपना काम थी काम। बोल्या थारी बहू आई थी और बोल्या वो आंगनबाड़ी के वो कागज कुगज मांगती होगी किमे तू। बोल्या ना सिर पर पल्ला कर रही थी, अर इसी ढाल हो रही थी, जणू छोरियां की तरियां है। तो माँ, तो अच्छी लागी नी बेबे। गलती तै उतर गया हो सर पर तै। नू थोड़ी ना के गली में भाई नू ही चालूं थी मैं। अरे एक बात बता माँ। क्यूकर उतर जाएगा? गलती तै क्यूकर हो जाएगा बेटी, बहू है तू इस गाम की। बहू तो सालो भी है माँ, वा तो गल में चुन्नी भी ना लेती। शुक्र मना मन्ने गल में चुन्नी तो ले ली ना, वा तो चुन्नी भी ना लेती सर पर, उसतै तो ना कहते थे हम। या कोई बात हो है? वा आड़ै रहवै है, वा तो बाहर रह है। फिर आधी दुनिया ने तो न्यू भी ना बेरा कि सालो इनका बहू है। हाँ, तो गाम में किसने बेरा रहवै माँ? और गाम में मैं गलियां में नू ही थोड़ी घूमूं थी बिना चुन्नी। चुन्नी सर पर थी, एक बात बार उतर गई होगी, तन्ने बेरा ही भाई। शायद धो ले कासणा ने, सहज भी चल सके है ठुट्ठी, मोटे दिमाग है। तो बर्तन तो नू ही मंज्या करे माँ, नू थोड़ी ना कती आराम आराम तै मांजे जावेंगे, खुड़के तो होवेंगे। जितना काम कह्या जा ना, तू उतना करे। तो उतना ही काम करण लाग रही हूँ माँ, मन्ने के कर दिया इसा जो तम धमकाण लग गया? अच्छा, कोई, हाँ। कोई किमे कहवै है, ठीक है। कहोगा जब ना, जब मैंने गलती कर राखी हो, दुनिया का काम भड़काण का होया करे माँ। भड़काण तू भड़क गई एक बार। के मिलेगा मन्ने भड़का के? मेरे का वो बात है, अब धरती नाम करवावेगी के वा? एक बात बता माँ, जब उसने नू कह दी, थारी बहू का सर पर पल्लू ना था, तन्ने बात मान ली। आज जब मैं कहने लाग रही, मेरे सर पर पल्लू था, गलती तै उतर गया होगा, वा बात तेरे दिमाग में कोना बैठी। तो गलती तो ना उतरण दिया कर ना। हाँ, तो गलती हो गया। क्यों के काम करे जब? न्यू बता, दो आदमियां ने कहण का मौका मिले, क्यां तै देणा हमने मौका? ठीक सै, तू काम करे है, मैं मानू हूँ, पर यो काम हिसाब तै भी हो जा है। और रही बात शालू की, शालू बेबे शहर में रह है, और शहर का ओढ़ना पहरना तो तन्ने बेरा जिसा सै। इब तू काल ने शहर में रहण लाग जाएगी, मैं तो तन्ने ना रोकू टोकू। मेरा गाम में आवे जब भी, वा तो नुए आवे है, जब तो ना कहते थाम उसने। तो तू जिद बांधे है, बात मानेगी? मैं बात मानण की भी कहूँ, पर मैं बात कहूँ हूँ कि मेरी तो एक चुन्नी बात ना इतना झागड़ धो दिया। तो गलत कह दिया के? तेरी माँ धोरै फोन करिए एक बार, उस तै बूझिए, न्यू कह मेरी सासू न्यू न्यू कहती, देखां वा के कहवेगी। मतलब मैं इतनी हाण होगी भूख ते मेरा कंठ सूख गया, तेरै मेरी बात तो लागी कोन्या। ले ठीक सै माँ, मैं तो टाल ए कर दूंगी जाण की, बस बात खत्म। बस। नहीं बुला लूंगी अड़ै। कह तो कती ए टाल कर दूंगी और कह कती ए नहीं करूं। हाँ, तो जब मैंने कह दिया, आगे तै ध्यान रख लूंगी, गलती तै पल्लू उतर गया होगा। चा बनाऊं माँ? प्या दे, किमे प्याऊं। माँ वही गरम हो रही, बिना ही चा पिए, पी लेगी तो। या किमे ना बनावे, दो चार वो बूझ गई मेरे गेल्या। Green tea. ये डाल की घास गेर देगी। सारे काम करने आवें माँ इसने। रहण दे। ए मातण, मन्ने बेरा है। तो घर का तो सारा काम करे ले बेचारी, करे कराए पर भी क्यों पाणी फेरया करो। ना, के कहवे है, अक सारा कर ले है, सारा करवावे है। तू तो जद राजी हो रही है, तेरे बट्टे का काम इसकै सौंपी जा है, अक आप कर लेगी। पागल है, दिमाग मोटा है, ये नू न्यू ना बध रे, ये बिना काम करे बध रे हैं, समझ गई? माँ, तम तो खामखा बहसबाजी में जुड़ रहे हो। काम करे तो फिर वा घर ना, ना रहती के? मैं बाहर भी तो काम करके आऊं हूँ, मेरे पर तो एक ए काम होगा, चाहे घर का करवा लो, चाहे बाहर का करवा लो। ना, थमने ना। रुपये बढ़िया लागे जब भेजो, थम नू तो भेजते कोना। ना, ना, बाहर काम करण आली के घरां काम करा है बेटी? तू तो डिप्टी कमिश्नर लाग रही सै, तेरा तो ओहदा ए बहुत बड्डा सै, तू तो लाख 1.5 लाख रुपये गेरै है ना महीने के। माँ, रहण दे। तेरे मुंह में घी शक्कर, कदे तो लाख 1.5 लाख भी होंगे, ठीक है? अरे इतनी बड्डी बोली ना मारा कर दे, काम कोई छोटा बड़ा कोनी होंदा। तो करवाया कर। नौकरी तो नौकरी हो, सरकारी बोली तो है। मन्ने तो तेरी बात पे कही है, मन्ने अपने धोरे तै कोनी बणाई, मैं तेरी बात पे बात कहूँ। अब बाहर काम करण आली घरां काम ना करती, करया करे। लुगाइयां की बात मान के ना सर पर आओगी। लुगाई तो काल नू कह देंगी, थारी बहू कुआं में कूदगी, मान लोगी तम कूदगी? तो वो काम करेगी तो लुगाई बताई जाएंगी। लुगाइयां तो काम हो चुगली पीटना, तो घर पड़वाण के काम होवे माँ। मौका क्यों दे तू? तू न्यू ना कहती कि माँ आज पाछे यो शिकायत का मौका आवेगा ए नहीं, चाहे लिखवा ले। जो काम तो या बात क्यों जो काम मैंने कराया कोनी माँ, मैं क्यों मानूं? तू तो खामखा गैल पड़ रही, इतना आराम तै ना पूछी। चल कोई ना, छोरे तै बात करूंगी। कर लियो छोरे तै, कर लियो, छोरा के घूंघट करवा देगा। फिर क्या तड़ रही है आड़े? इब गाम में घूंट चा, चल। बाबू, मैं तो न्यू कहूँ था, खेत कानी आ जाओ ना, तो उठै ट्यूबवेल धोरै बैठे रहो, मैं टिब्बा में पाणी लगाई जाऊँ। टिब्बा में चाल के ना, और ट्यूबवेल तक आऊँ ना, तो आधा घंटा लग जाए। हाँ भाई, मेरे तो गोड्डे रह लिए, तेरा ट्यूबवेल तो सै नहर पे, और पाणी लाओ तो टिब्बा में। एक काम करया कर, अपणे घर नै आ जाया कर, उड़ै ना पड़्या रहा कर, रोटी खा जा और अपनी ले जा। बाबू, बात तो वा ए सै ना कि ट्यूबवेल नै छोड़ के घर नै भी क्यूकर आऊं, हैं? ट्यूबवेल चल रहा था, बाज ले कई बार तो। तो एक काम कर, सरक जा है। ये बिहारी घणे हांडै सैं, एक आध राख ले, उड़ै बैठा रहेगा। बाबू, थम घर नै पड़े न रहो सो, ठाली रहो, लोगां गेल ताश खेलोगे, तो इसे ताश खेलने हैं, उठै खेल लिया करो, हाँ। आ जाया करो। अच्छा, उड़ै ताश खेलण 2 कोस कौन जागा? तू तो तेरा पाणी का काम लग गया रहेगा, उड़ै कौन जा बता? अरे भाई, मेरे तो रह लिए गोड्डे, मेरे तो कोनी हो। तो बाबू, कोई इतनी दूर जा जाने। मैं के थारे पे काम करूँ, उठ जाके बैठ जाऊँ, मैं तो या कहूँ सूं बस खाली। थोड़ा काम में सै, 2 कोस जाणा, 2 कोस आणा, भाई अपणा संभाल, मन्नै कोनी बेरा। ल्यो, चाले कर दिए। घर तो संभाल ल्यो, खेत ना संभाला जांदा तो, ट्यूबवेल ना संभाला जांदा तो। के बात होगी? अरे घर तो ठीक सै, के हो गया घर का? अच्छा, थमनै खूब ठीक लग गया। जै है ना, माँ समझाई नहीं, तो यो घर कती खत्म हो लिया सै। दो हैं, दोनों की दोनों सर पर बैठा राखी सै। दो सैं, सै तो तीन है। हाँ भाई, घर में दो ही सै, तीसरी की तो इज्जत ए कोनी। जो सही है ना, उसकी इज्जत कोनी, और जो गलत सै ना, उनकी इज्जत सै। किसी बावली बात करण रहा, सारा की इज्जत सै घर में तो, हैं? तीन बहू आ रही, तीनवां की इज्जत होण लाग रही है, अपनी भी इज्जत दाव है। वो तो बाबू नै बेरा है, किसकी इज्जत होण लाग रही है। और एक और बात, एक तो मुंह उघाड़े गाम में हांडै है, और एक महारानी पहर के आवै गाम में जींस। काल तो एक जणा न्यू बोल्या, के बात है, बड़ा तेरा ब्याह होया पाछै तो तू छोरियां गेली हांडण लाग गया। अर के बताऊं तै, वो छोरी कोनी थी, मेरी बहू थी। हैं? अच्छा। ये लत्ते पहरै सै वा। तो समझा कौन सकै थोड़ी बहुत? अच्छा, मैं समझाऊं? जिसनै सर पर बैठा रखी है, वा ना समझाण देंदी, वा खाण नै आवै सै, कौन समझावैगा? तेरी माँ नै तो हद कर राखी सै, अर 20 बै कह राखी सै, मन्नै लाड नहीं लड़ाणे चाहिए। अपने हिसाब तै रख। लाड लडाओ ने, बडली के कोन लडांदे, हैं? बेरा ना उसका के बड़ रहा दिमाग में। ठीक सै वा, मोटा दिमाग की सै, आराम तै काम कर रही अपना, ठीक सै वा। तन्ने भी मोटा दिमाग की लागे सै, सही है वा घर ने, भाभी सही और कोई सी सही कोनी, ठीक है? अरे तू समझा कोनी, अर समझा माँ भी कोनी। अरे बावला, नू कह रहा, दूसरे की थाली में घी घणा लाग्या करे, तन्ने वा घणी ठीक लागे है, अर मन्ने वा भोंदू लागे है। अरे कि वा काम का हो किमे, करेगी किमे वा। अरे बेटा, वा सही सै, सारा काम करे सै, अर तू उसने बुरी बताण लाग रहा सै। के बताऊं बाबू, तन्ने भी मेर आवै सै, अर वो किमे बात बताण लाग रहा सै। अरे किमे बात कोनी, जब बाबू नहीं सर ठाया, यो घर खत्म सै, तेरे तै बता दूं। फौजी तो सै फौज में, अर या हांडै सै मौज में, मुंह उघाड़े। किसी बात कर रहे सै, बालक ठीक सै यार। बालक ठीक सै। अरे जात तारेंगे ना जिस दिन, कोई कॉलर पकड़ के, उस दिन बेरा पाट जाएगा। अरे यो ठीक कह सै, एक बात बताऊं के, बिना आग लागी धुम्मा कोनी उठे। किमे न किमे बात सै जिद्दे कह सै अगला। ना, मैं पागल सूं, मेरा सींग जाम रहे हैं। अरे मैं कहूं सूं। पागल है, तम कहंदे कोनी, इतना बात बताई सै, हमने उसका जवाब दिया है। जवाब दे दिया, खूब जवाब दिया सै। अरे कहूंगा तेरी माँ ने भी, और कहूंगा कोनी, धमकानी पड़ेगी। समझा तो कई बै ली, फिर बेरा कोनी के हो रहा सै उसका, के पातला आ रहा सै। बंद रही सै, मन्ने कोई दिन में इसा रंग लागे सै, माँ भी जींस पहरेगी, या भी बताई दी सूं। फिर देखूंगा या पगड़ी कितने एक दिन पहरे रखोगे, कितने एक दिन बांधे रखोगे। फिर तो डुब्बा ढेरी हो जाएगी, के कहण लाग रहा सै तू? हाँ, सही कहण लाग रहा सूं, क्योंकि वे बैठी इस तरह रह सै, दोनों की दोनों। अर वा देख, वा तेली बहू तो सेवा करे सै, उसकी वा काट करी जा सारी हाण। ठोकर मारे सै, उसने तो राखे ठोकर पे। बाबू। और जो ठोकर पे राखण की सै, उन्ने राखे गोदी में। माँ ने थम समझा लियो, मेरी बहू ने भी कह दियो मैं, वा तो ढंग तै बोल लेगी। ढंग तै बोल लेगी। तू तेली ने कह दी। सब तै प्यार तै बोले सै, सब तै, हैं? अरे पड़ोसी भी बड़ाई बस तेरी बहू की करे सै, म्हारली की तो बताओ है, वा गई, वा आगी, नू रह सै। ठीक सै। तन्ने भी थोड़े बहुत जिम्मेवारी तेरी भी होगी। जिम्मेवारी घणी सै बाबू, घणी कह ली, पर माँ का सर पे हाथ सै कि मैं कोनी बोलण दे, इनका पायां ने काट दूंगी। हाँ, कि मैं कह दी उसका तो नू हो रही सै, अर ये नौकरी आली सै, हाँ, अर ये हूँ गंवार सै। बाबू, थम माँ तै बात करो, जाओ, ठीक सै। बात कोनी, मतलब धमकानी पड़ेगी, बात तो मानने कोनी। जाओ धमका लो, चल। धमकानी पड़ेगी, और क्या। तेरे तै हमने बात करनी थी और भी। कर ली बात। ये करे हुरा? के हो गया? किम्मे कोनी, आओ, बहुआं ने बुला। बहुआं, के करेगा? किमे बात हो तो बताए दे। अरे किमे काम सै जिद्दे बुलांदा हूँगा। ए शालू, सुनीता, अर्जू, ले, कर ले छेड़, के करेगा? छेड़ कोनी, तू एक बात बता, इस घर ने बसण देगी कोनी, अक उजाड़ के छोड़ देगी? बाबू, के बात होगी? अरे के बात होगी? या तेरी माँ कोनी, या तेरी बैरण सै। अरे मन्ने कर के दिया फिर? कर के दिया? अरे बडली तो समझ दिए कोनी, हैं? अरे ना सर पर बिठाण लाग रही। हाँ, रहण दे, घणी स्याणी ना बणे, हैं? नू घर ना बस्या करे है। हाँ, तो फिर के कर दिया मन्ने? क्यां दंगा लाण लाग रहा है? तन्ने वो छोरा कहे था, बोले, मेरी माँ ने सर पर बिठा राखी सै, और बाबू घर पाटेगा, तेरे तै बचा जा तो बचा ले। और बोले, मेरी माँ समझे कोनी। कौन सी सिर पर बैठा रखी है? कौन सी बैठी हुई है मेरे सिर पर? एक तो वा बैठा रखी है। बाबू, हमेशा इज्जत तै बोलूं, डर तै के बोलण लाग रहे हो ये? रे इज्जत तै, छोरा बतावै था मन्ने तो, नु बोले इसे तो कपड़े पहर के जा सै, नू कोनी बेरा इस गाम की बहू सै, छोरी सै। मैं इस गांव में रहूं बाबू, 15 दिन आई हूँ, उसमें जा जा कर दी, नाट जाते टाल कर देती है इनकी। अरे तो मन्ने तो बेटा छोरा बतावै था, मन्ने के बेरा इन बातां का। थारे स्यामी खड़ी हूँ, बताओ के गड़बड़ है? स्यामी, और तू इस बडली ने तो किमे समझ ही नहीं रही, और ये सर पर बैठा ली, क्यों? ये कमावै सै, और कमावै या भी सै, सारा दिन सेवा तेरी या करे सै, ये तो अपनी ड्यूटी पर चली जा सै। तो बाबू, इज्जत तै रहण लाग रे, कमा के तो लेके आवां हां, घर तै थोड़ी फेंक के आण लाग रे। रे भेदभाव हो रहा बेटा, नू इज्जत थोड़ी आ करे है, हैं? एक ने तो फेंक दे और दूसरी ने गोदी में राख ले। तो गोदी में हमने बिठा रही के बाबू, थम इसी बात करण लाग रे। और किसने? डट जाएगी, हैं? करूँ ना मैं बात, चुप नहीं रहा जाता। ये बात करण बुलाई थी के, तीनों कट्ठी करी थी के? उसकी उसके आगे, उसकी उसके आगे, उसकी उसके आगे। के बिगाड़ दिया? किमे ज्ञान की बात बताती होंगी। ज्ञान की बात बताओ ना, तो तीनों ना बराबर रखे। कोई बात कोनी बाबू, के बात होगी? अरे रही बात मेरी तो ठीक रखे माँ, मन्ने की हुआ है? अरे बेटा, मन्ने बेरा सै किसी ठीक रखे। तन्ने क्यां का बेरा है तो कोन्या। अच्छा। तन्ने ना बेरा लुगाइयां का, ठीक, क्यूकर राखी जा रही, क्यूकर ना राखी जानती। अच्छा, ये बात नू बणन लाग रही है घर में। के बणगी? अपने घर तक किम्मे बात बनाओ। बता, मन्ने छोरा ती के कह दी, बहुआं ती के कह दी? अरे तो छोरा क्यों रोवै था? और 3-13 हो जाएगा घर। मान ले। तू कर ले फिर, तू बसा ले। अरे मैं तो कहने लाग रहा सूं, भगवान तो तू ही कहेगी, मैं काम में अच्छा लगूंगा। एक तो जाड़ ना पीसे। जाड़ ना पीसे। मेरा पहला सिर में दर्द हो रहा है, इतना तेज ना बोल। ना, एक बात बताओ बाबू, कोई तो बात बताओ कि नू रहो थाम, कोई गलती तो बताओ। तो बेटा, तेरी तो नू कह सै, उघाड़ा मुंह हांडी जा सै, या लत्ते सुथरे कोनी पहरती, इसने समझे कोनी। माए, मन्ने एक बात बताओ तम, हैं? एक तो दिन रात काम करूं, पहले पढ़ाई में, इब हॉस्पिटल में, वो दिमाग खराब रहा करता। 15 दिन छुट्टियां में, मेरा खुद का धणी और खुद का सुसरा जै इसी से बोल बोलेंगे, क्यूकर काम चलेगा माँ? ये ना, के कहूँ बाबू, तेरा तीन हो जाएंगे। जो तम ए बीज बोण लाग रहे हो नफरत का, यो के तीन बहुआं लाइन में खड़ी कर कर तुम टारगेट करोगे, अच्छे कपड़े ना पहनती। अरे बेटा, छोरा बतावै था, मन्ने के देखी सै? थारे छोरे ने पूछ तो ल्यो, थारे स्यामी खड़ी हूँ। अरे मैं तो नू खड़ी रही हूँ। मैं तो नू सोचूं बेटा, अब बंधी बुहारी रै, एक रो। बाबू। फिर कोनी रहण दे, या तो कोनी रहण दे। रहने दो। तू न्यू कर, अपना बैठक में बैठ, चा पाणी होक्का पी, और फालतू बहसबाजी करण की जरूरत नहीं है। यो घर जुकर चाल रहा है ना, बहुत अच्छा चाल रहा है। बहुत अच्छा कोनी, इब का शिकायत आगी ना, तो मेरे तै बुरा नहीं होगा। नू सोच लिए, फिर इसी करूंगा, खा ना कुत्ते खीर। हाँ, जा कर लिए। हाँ, जा नहीं सै, तने कई बार कह ली सै, पर तेरे दिमाग में कोनी आवे बात। समझा दे ने, और बराबर रख्या कर। समझा दे ने, बराबर रख्या कर। रांडां की तरियां लड़े। और हाँ तू, जे चुन्नी ने माड़ी बलसर कर ले, तो के तेरे हाथ कटे हैं? और या बात तेरे मेरे बीच में थी, इन तक क्यूकर पहुंच रही है? मन्ने के बेरा माँ किस मन्ने के बेरा? और किसने बेरा? तेरी माँ के लोग ने बेरा, हैं? तेरे मेरे बीच में थी या बात, उन तक पहुंच रही है ना, तो तेरे दिमाग ने काम करया होगा यो। और बात सुन, आज तो ये शिकायत आगी है, आज पाछा आगी ना तो घेटी ने खा लूंगी, समझ गई? कदे बन लियो अपने आप में। और हाँ, मारूं इसके हूँ, और धक्के में तो तू जा है, के बात है? तेरे में पाणी मरे है के? सूधी छिपकली घणे माछर खाया करे, बेरा होगा ना, वो आवाज ना होण देती। देखी कोन कदे। देख ले, जै मन्ने न्यू बेरा पट गया ना, अक इन बातां में तेरा हाथ सै, तो यो जाबड़ा तोड़ के और गुद्दी पाछे ला दूंगी। बेरा नहीं पट्टा का, नून तो देखा है, नून तो देखा है। समझ गई? ये आंख्यां ने माड़ी ही ढंग तै राख्या करे, कड़े पड़े रहे है सारी हाण ने। माँ, मन्ने किमे कोन कही, तो बेरा भी कोनी। सही। और तू? मेरे कान की है क्या माँ? मेरे तो किमे कहने की जरूरत ना है। अच्छा। मैं आरजू ना हूँ। हाँ। है के? के कर देगी? मैं के बाहर हांडू हूँ, गाम में हांडू हूँ। गाम में हांडने की किसने कही है? कहण लाग रहा थारा बाबू। बाबू तै तो कुछ ना कही। जब तेरे लोग ने पसंद नहीं, अक भई या पैंट बुशर्ट पहरे, तो टाल कर दे है, सूट सलवार पहर ले है, साड़ी बांध ले है, और तो भतेरे पहरण के वस्त्र हो हैं। वाह माँ, बड़े तावले रंग बदला तू तो, तू तो बाबू ते भी तेज लिकड़ी। के कहवे है, मेरे कपड़े में दिक्कत है, तेरे लोग ने पसंद ना तो क्यों पहरे? भूल गई वा दिन, पैंट शर्ट में ना आए थे बहू बन के, लहंगा चुन्नी में आई थी, उसके बाद साड़ी सूट पहरे थे। के कह्या करती, मन्ने पसंद कोन्या, भला गंवार लेणी होती तन्ने क्यां तै ब्याहूं रे? मन्ने तो कति बणी ठणी जींसां में बहू सुथरी लाग्या करे। और कल तो तू खुद ऑर्डर करवावै थी, अरे तू मन्ने उल्टा कहवे, तन्ने पहराए हम आए म्हारे ताईं। फिर रोज ताने दे दे के पहराया करती, तो इब तो ठीक हमने भी सीख लिए पहरने। कर ली ना चपर चपर। चपर चपर। जब मैं पहराणे शुरू कर सकूं ना, तो पहराणे बंद भी कर सकूं हूँ। वाह माँ, म्हारी जिंदगी कोनी मंदिर का घंटा होगा, जब तेरा जी करेगा तू जींस पहराओगी, तेरा जी करेगा तू दामन कुर्ते पहराओगी, हम के यहाँ फिर? म्हारी कोई मर्जी कोन्या। बहू हो। बस छोड़ ना राखी तने, ड्रम वाली बना राखी, हाँ। आगे एक पुतला खड़ा है किमे घाल दियो उसका मैं। एक तो है ना, ऊंची आवाज में बात ना करे। बस तो माँ। जब मैं छुट्टी दे सकूं ना, तो बांध भी सकूं हूँ, समझ गई? इस बात ना ध्यान राखिए। तू भी पहर ले फिर जींस, तेरी भी कर दूं ऑर्डर, ठीक है? कैट वॉक कर लिए तू भी। घणी बोलेगी। बूढ़ी ने तो चाले कर दिए, नू थोड़ी ना होया करे। पहले तो चौड़ी होके नौकरी लगवा दी, काम कर ले बेटी, घर का काम मैं कर लूंगी। अर इब इसने जोर पड़ा है, दुनिया की बातां में आके धमकावा है, ऊपर ते मारण और लागी ही, और एक नया काम सीख लिया इसने। हड़प पिटा थोड़ी ना जावा, कती ना रहूं मैं, बस ही बतेरी हो ली। जरा फोन कर दूंगी, आके लेके जांदे हो तो ठीक, नहीं तो अपना घर में जांदी रहूंगी मैं। हेलो। हेलो। ठीक सो? हाँ, ठीक हूँ। आज इस टाइम कुकर फोन करया? इस टाइम तेरी माँ ने जीना दूभर कर राख्या हमारा। माँ ने के कर दिया इब इसा? हाँ, माँ तो किम्मे ना करती। इब पहले तो नौकरी लगवा दी, इब बाहर काम करण जाऊं हूँ तो कहीं मुंह उघाड़ा जाण लाग रही है। इब सिर पर चुन्नी ना थी, इब तू फलाणी ते बोलै थी, इब तू धिकड़ी ते बोलै थी, सारी रोक टोक होगी। तो इब काम करेगी, मुंह तो उघड़ेगा। अरे इसी दिक्कत थी तो पहले लागी क्यों थी नौकरी? फिर या बात थारी माँ ने समझाओ ना, मेरे ते के समझाओ हो? ये बीच में भी किसके ढोबरे आ जा, रुक जाओ। तो माँ ने मैं के समझाऊं, इतनी दूर तो तू बात कर माँ धोरे तो। मेरा बस की कोना बात करनी, मन्ने थारे ते बात करनी थी। इब नू बता दो, मन्ने लेण आओ हो कि ना आओ हो एक बार? तो इब मैं खड़ी चोट कुकर आऊं तन्ने लेण खातर, मन्ने तो छुट्टी भी ना मिले। एक काम कर, तू ही आ जा। मैं कोनी आऊं फिर, थारे धोरे आण ते अच्छा मैं अपणा घर ने चली जाऊंगी, ठीक है? घर ने जाण की कित बात आ गई इसमें? तो और आड़े के करूं? पड़ के ना कुटूंगी तेरी माँ धोरे, मार खाऊं के? मैं छोटा बालक थोड़ी ना हूँ जो जी करे जब पीट के बाहर खिंडा दिया। ठीक सै, देख ले, तो मन्ने मेरी ना ही माननी तो क्यों फोन करया था? मैं सिर्फ बताऊं थी कि मैं अपणा घर ने जाऊं हूँ, और इस घर में आओगे ना उस दिन आ जाऊंगी, नहीं मैं अपणा घर ने रहूंगी बस। आड़े मैं भी ना रहूं, मन्ने नौकरी की जरूरत कोना। ठीक सै, चली जा। ठीक सै, तो फिर मैं भी 1 मिनट भी ना रुकूं, अपना यो उठाया बैग मैंने। क्या बात है? ये बता दे। बता दे के? तू बता मन्ने। अरे बाबू तो ये बात कह्या करे के, हैं? बाबू के सोचेगा? टिंगरां की जमा ए कोन चालदी, बेइज्जती हो इस चीज में। बेइज्जती हो जा ना तो ठीक सै, गाम में तो बच जाएगी बेइज्जती होण तै। अरे बाबू ने ही जै सर ठा लिया, जै ही मुंह खोल दिया तो ठीक रहेगा, ना तो घर है ना, घर की खराब माटी हो ली। जिस तरह आड़ै घास जाम रहा है ना गेहूं के बीच में, घर में जामेगा, या बता दूं तेरे तै। भाई, वो तो दिखा है ढंग, ठीक सै, जिस हिसाब तै तू बोला था ना उठै, मैं समझ ली थी। बात तो किमे घणी बड़ी हो रही है। घणी बड़ी हो रही है भाई। मैं एक के बात कहूँ हूँ, जब आपां नहीं बदले ना, तो यो घर नहीं बचेगा। आपां बदल गए, तो यो घर बस्या बसाया रह जाएगा। मैं या समझाना चाहूँ तेरे तै। तो तू बड़ा सै, तै खेत में पड़्या रहे, तन्ने तो थोड़ा रकबा कोनी बो राख्या, तै यो संभाले के घर संभाले, गलती तेरी भी कोनी। अरे बापी बदली, घर बसे कुकर है। ये तो हालांकि तो बालक तो कमा के लेके आवै, तेली बहू भी कमा के लेके आवै, लाख 1.5 लाख। अर उन्ने वो भी कमा के लेके आवै है। इसा रुपया के काम आया? वो बूढ़े कोन कह्या करे, वो सोना के काम का जो कान्ना न खा। तो फायदा के सै? खरी, या बात तो ठीक कहे तै, इसा सोना राखणा नहीं चाहिए घरां। हाँ, तो मैं तेरे ते सही कहण लाग रहा हूँ। तू देख ले कि किस तरह के करना है, मन्ने तो बेरा है। और जिस तरह मैं कहूँ उस ढाल चाल गए, तो न्यू का न्यू बस्या रह जाएगा, ना तो उजड़ लिया, उजड़ लिया नहीं, कती अंत पा रहा सै, आखिरी अणी पे। तेरे पे इस चीज का हल सै तो बता दे, ना सै तो सोचांगे। बात तो मेरे पे घणी बड़ी सै, फिर न्यू आड़ै खड़े खड़े नहीं, आड़ै तो आनी जानी सब तरह। चल, अपणा अगले खेत में चलांगे, घूम भी आवांगे, और वहाँ बात चले, वहाँ भी पूरी हो जाएगी। अरे मैं तो घूम ही जा सूं, पर ये घर आली टेंशन है ना, घुमा देंगी मन्ने। मन्ने ऐसा लागण लग गया, जेल की चाकी पीसणी पड़ेंगी कोई दिन में। पिसवा देंगे। बाबू तो कह राखी थी, बाबू घर ना संभाल ले, घर ना संभाल ले, पर बाबू को ना तो घर संभलिया, ना खेती बाड़ी संभली कदे जिंदगी में। माँ सिर पर बैठाई राखी हमेशा जिंदगी में। हे भगवान, बेरा कोनी इस घर में के होण लाग रहा है, सारे रिश्ते उलट पुलट होण लाग रहे हैं। बस मैं तो इतना चाहूँ कि आप इतनी कृपा कर दो कि ना तो यो घर टूटे और दुरानी जिठानी, सास बहू सब इकट्ठे रहें, जिस तरह पहले रहा करते। सुनीता, शालू, ये भी किते ना जावें, उरे रह जा बस। सुना है के? पूजा पाठ होगी हो तो बाहर देख लिया कर, घर के कड़िया हो रही, के ना हो रही। हक नकल की बात हो रही है, हैं? सुख शांति तो रहा कोन जा थारे पे। मन्ने तो किमे करया है कोनी। फिर किसने करया है? बाबू किलकी मारा था, हर संदीप का। वाए तो बात है ना, बाबू ने कहा था कि मेरा बेटा ने जाके मेरे तै कही, मन्ने के बेरा तमने कही या उनने कही, किसने कही है? संदीप ने कही थी, बोले, "सुन डाल, बसाणा अगर तो समझा दियो।" के समझा दिया? वो काल माँ की और सुनीता का तो रोला माच रहा था, और मन्ने तो सालू तै न्यू कही थी कि या जो ये लत्ते पहरे, पैंट पूंट ये ना पहरे, अच्छे कोन लागदे उरे बस। तै क्यों कहा करे भागवान, तन्ने बेरा सै ने, तेरी कोई कोनी माने। आराम तै आ जा, खेत में आ जाया कर तू, चुपचाप उठै बैठी रहा कर, किमे काम करना उठै कर लिया कर। मेरी तो थम भी ना मानते, मेरी मानने कौन है इस घर में? कह दे वो मन्ने पागल कह दे है। कौन कोन मानता? मैं मानने ना रहता, बाबू तेरी मान ले है, हैं? ठीक सै, मान लियो तो आ जाया करूंगी खेत में। घर में कड़िया ना करया कर, मैं तो यही कहूँ। मैं हाथ जोड़ू तेरा आगे, घर ना बसवा ले पूरे, ठीक सै ने? सुन डाल। ठीक सै, बसवा दूंगी। और किमे कहने तो कोनी आ करे। तो के करूं मैं? घर का बड्डी सै, बड्डा वाले लखण करते हैं, भोलापण वाले लखण ना करया कर। इब नौकरी लाग जाऊं जाके। कित्ते को लागणा नौकरी, चला जा। समझ गई तो। जो आवे मन्ने सुना के चल्या जा, बेरा ना मैं भोली हूँ, अक ये सारे पागल हैं। बहुत होगी इनकी। के करण लाग रही सै? सामान पैक करया है। सामान पैक करया है? पैक के क्या तुम्हारो हो? कित जाण की तैयारी सै? दिल्ली जाऊंगी। दिल्ली जाओगी? मेरे तै बताई तो कोनी तन्नै। क्यों, हर बात बताणी जरूरी है? तम कित कित की लप्पनदूती करके आओ, तम बताओ। अच्छा, लप्पनदूती मैं? लप्पनदूती तो तै हो रही सै। बाबू, इस गांव में बसेरा कोनी करण दे तू, कोनी बसण दे हमने। मैं बता दी, कितना तो पाणी में तेरी नजर न्यू है, भाइया की बहू कड़ै है, पड़ोसी की बहू कड़ै है, फलाणे की छोरी कड़ै है। अरे। अर अपणी बहू ने बदनाम करता, धरती का पहला मर्द है तू। कित कित देखा दूसरी की ने? अपणी इसी हो रही है। मेरी हैं? मैं सच बात मैं घर बसाण के चक्कर में हूँ। क्या घर बसाएगा तू? हैं? और मेरी बात सुन, जो मर्द माणस खुद की बहू खातर अपणा बाप धोरै बैठ कर नू कह ना, अक वा तो इतने इसे कपड़े पहरे, मैं तो उसने मर्द नहीं मानती। तू मान ले चाहे लुगाई, पर बात सर रहेगी ऊपर, बात सर ऊपर रहेगी, ठीक सै? जो इन लत्ते में रहेगी ना, तो ठीक सै, जो उनमें रहेगी, तो जा सके है। आ जाऊं मैं तो। अरे, तो मन्ने बेरा था, तू तेरह ताली सै, चाहवै न्यू थी, यो घर उजाड़ूं और मैं लिकड़ूं। अरे, तेरे बरगी लुगाई घर कोनी बसाया करे। तेरे बरगे आदमी के तेरह 10 आ जाएंगी ना। और 10, एक के तो रांड का रांड ना क्या करे? ओ, रांड का रांड। ओहो। ठीक है। अरे, तू किते तो हो, यो घर बस जा। अरे, तेरे बरगी घर बसाओगी। मैं एक तो दाप लिया, भगवान मन्ने दोबारा के बहू नहीं दिखावे किसी की। तेरे लक्षण है, बे कड़े गू गोबर खांदा हांडदा होगा तू आड़े। इसके गू गोबर, मन्ने गू गोबर बेरा कौन खागा अर कौन नहीं। जी साहब। जो आड़े ते लिकड़े सै ना, वो खागा गू गोबर। ओए होए, ओए होए, बड़ा मधुर भाषित आदमी है तू। ओहो, तन्ने तो क्या लागेगी, तन्ने तो औरां की लागेगी अच्छी, तन्ने वो डॉक्टर कहेंगे ना, उस ढाल चलेगी तू तो। या गंदी नीच मेंटालिटी है ना तेरी, या है। एक औरत की इज्जत नहीं कर सकता तू जिंदगी में, क्योंकि तन्ने नू लागे लुगाई बाहर गई है तो वा किसी के लिए गलत है। इज्जत औरत की करया कर, नहीं। अपनी घरआली की भी इज्जत नहीं कर सकता। ते घरआली है तू, तेरे सै लखन घरआली। तेरे आदमी के। हैं? चूड़ी पहर ले, द्यू के तार का एक बार। पहरनी पड़ेंगे, इस ताली लुगाई आ जाए ना तो चूड़ी पहरनी पड़े। ये मेरा कड़े परवा दे हो। बस, बस, हो गया ना, मैं जाऊँ अपने घर, अपने घर का बता दूंगी जो करना है। अच्छा। ठीक। ठीक, मैं बताऊं ही, ये घर तै तो लिकड़ा है। आगे फिर बड़न का राह ना है, कद नू सोचता है, इतने गेट खुलेंगे, कितने ना है। गेट बजाऊंगी मैं। हाँ। तेरा तो मैं नू कहूँ कि कदे भी ब्याह ना हो इस समय। अरे नौकरी लगवा दी, जी एक तो किसे के, हाँ? मेरे फूट लिए, तेरा क्या बनना है? बन्नो। ठीक है, शकल, जितनी काली शकल है ना, मन तेरा उसतै काला। मैं तो काला था जिब तो तन्ने बड़ा बंदड़ा दिखूं था, इब तन्ने काला भी दिख। पड़ी तेरे किते बन्नो। अरे बंदड़ा छोड़, तन्ने कोई भाती भी ना बुलावे। अरे भात में जाने की जरूरत है कोनी, छड़िया में जाना पड़ेगा। जिसका तेरे बरगी लुगाई आ रही है, फांसी खानी पड़ेगी। क्योंकि इज्जत तो तुम छोड़ो कोनी। अरे इज्जत आला आदमी को बुलाया करे। इज्जत सै तेरे। अरे जो आपकी बहू के, बताऊं, बिना वजह जो अपने बाप धोरे बैठ के आपकी बहू के बारे में गंदा बोल सके ना, उस आदमी की इज्जत तू भी ना होती। ठीक है। बहू वाले लखन करो ना, तो थारी इज्जत नहीं हो जा, थारी इज्जत करवाओ कोनी। करण आया, इब कड़ा करण आया, जब अपने बाप का आगे रोया था, जब कोनी रोया कोनी, जे मेरी माँ की तैयारी है ना, तो तेरे बरगी एक के थप्पड़ में बहू, बहू इज्जत के, ना, बहू इज्जत खिंडाओ है, माँ की याद आ रही है। हाँ, हाँ। वाह, तेरे संस्कार। इस घर का, ना तू इतनी बोल जा, शीशम चिपकी पावर इतनी देर में हर मार के देख। मार के देख। मार के देख। अरे लुगाई पर हाथ है, तो हर रिया हो रही सै। अपनी शक्ल देख पहले, रहना सांड तू, छुट रहा बिना बात का। आया तो नू था राजी होके, ले बड़ो चपड़ो के, इसने घर ने नू सोचूंगा कि बस जा। पर या पहले बैग पैक करने लग रही थी। वो स्याणे आदमी कह्या करे, जांदा ने नहीं रोक्या करे, और जो रोक दे, वो बेहुदा होया करे। बेहुदे तो इसने करे राखे सारा गाम में। ये नू टूटे हैं, बता। कित जा है? घरां जाऊं अपने, मेरे के आगे पीछे मर रहे हैं। अक सुन्नी लगा ली तेरे लाल ने, अक जी चाहेगा वो कह देगा, और जी चाहेगा जब सुना देगा। तेरे औलाद रे गाम में बेहूदी कर दी मैं, हैं? पहले तो तेरे सपने पूरे करण में लागी, इब नौकरी लाग जा, इब नू जींस पहर, इब खुद ने नू बदल, कद्दे अपना मन का नी करा, शांति तै खाण दी ना पीण दी। और जब वो बन गए, तो तेरी औलाद के चरनाटे माच रहे हैं। के कंधा है बाहर? बोला मेरी बेइज्जती करवा दी, बड़ा रांड कोने बहने, के आ रही हमारा तो, के आ गई मन्ने, लेके भाज गई किसे ने? पर तू क्या ना समझाओगी, जाम तो तेरा है ना, हाँ। तू ही समझा, तनु थोड़ी चढ़ा ऊपर। अरे एक काम कर, ले, यो मंगलसूत्र के का था हो बाबू? अके गंदे कपड़े पहरे है, नु कह ले, चुन्नी ओढ़ कर पहन लिए इसने, ठीक है, बन जा संस्कारी। ये तो, ये बात आराम तै बैठ के करी जा सके है। हमने चढ़ाया था, नू ना कह दियो कि मैं लेगी। तो आराम तै करी उसने। अरे जो मेरी माटी कूदी ससुरा आ गया और के मैं ना चाहिए, ये दो जोड़े हाथ, म्हारा घरां फोन मत करियो। बेबे, रास्ता दे दे, मैं भी जाऊं। तू कित जा? अपना घर ना जाऊं हूँ। तो बात के हुई है, छोटी मोटी घर में हो जाया करे बेटी, इस बात का बतंगड़ थोड़ी बणाया करे। छोटी छोटी बात बैर थोड़ी ना उठ्या करे, बात पागल है, बता। ते बतंगड़ कौन बणावै है? थम ए तो बणाओ ना बतंगड़। हाँ, तो ये कोई ना बणावैगा, वा भी चली गई और मैं भी चली जाऊंगी, तो तू राजी रहिए। के बात होगी, बड्डे हां तेरे तै, जो दो बात हमने अपना समझ के कह भी दी, तो बड्डे हां, स्याणे हां, किमे तो थोड़ा सोच ए बेटी। माँ, इतनी मीठी ना बणे तू, इतनी मीठी बणन वाली इसी कोन्या तू। अगर यो मीठपणा ना, यो पहली बोले तो ढूंढ कोन्या उजड़ा, यो तेरी वजह तै उजड़न लाग रहा है। तेरे तै इसी किमे कही भी ना गई है बेटी। सर फोड़ ले मेरा, और कहना बाकी भी रह गया कितना? तो देख, दूर रह मेरे तै एक तो तू। तन्ने थोड़ी ना करया कर बेटी। देख, बात सुन, मैं तेरे तै बड्डी हूँ ना, तेरी माँ बराबर हूँ। जे एक दो बात मैंने कह भी दी, तन्ने बता बुरा थोड़ी ना मान्या कर बेटी। न्यू धक्के मार देगी तू, न्यू छोड़ के चली जाएगी। मैं किसके सहारे रहूंगी? न्यू बेरा तन्ने। तम तो मेरी आगली आंख सो, और तम इस तरियां का व्यवहार करण लागी मेरे। तो अपनी आंख ना अपणे हाथां तै फोड़ी है, ठीक सै ना माँ, इतनी मीठ बोली ना बणे, ठीक सै, इब रह ले एकली, या चाली मैं भी अपणा घर नै। तो मेरी बात तो सुन सुनीता। ए न्यू ना जाया करते पागलो घर छोड़ के नै, के कहेगी दुनिया? मैं पागल हूँ, थारे बारे में इतना सोच्या, अक मेरी बहू बाहर काम कर लेंगी, न्यू ना सोचेंगी घर में घुट घुट के रहवां, और तम मन्ने देगी यो सजा। बता मैं के करूं? और वो बैरी तो कट कट आंगली खागा, देखिए तू। वो पहले कहा था कि तू घर नै बिगाड़ेगी, ये तो सारे खोसड़े मेरे पे बरसेंगे। आए आरजू, ए आरजू। हद कर दी ना तो, कती छाती फूक के धर दी। कर लो कमाई कर कच्छी के लिए, उनकी सेवा कर कच्छी के लिए थी, किसे बड़ भी तो ना बसण दे थी। सही हो गई, इब देख लूंगी, ले आऊंगे बहू। सालू। हाँ। रुक जा, मैं भी तो आऊं हूँ, वहीं भाज रही। के भाज रही यार, दिमाग खराब कर दिया। काम ये तो बेरा ही है, दिमाग खराब तो हो रहा है। चल फिर। एक बात पूछूं थी। के? जो आपां यो घर छोड़ के जावां हां, यो फैसला सही है के अपणा? और तन्ने के लागे है, यो फैसला गलत हो सके है? आदमी कोनी है, जानवर है, जानवर। और जब जानवर पागल हो जाए ना, तो वो छोड़ देना चाहिए। सालू देख ले एक बार, इब तो घर का आगे हां, कदे आपां नै गलती कर दी हो घर तै लिकड़ के नै, खामखा फेर दोबारा घर नै ना बाड़े। छो छो में आदमी धोरै गलती हो जाया करे, एक बार और सोच ले। सुनीता, जै तन्ने नू लागे है ना, अक मन्ने गलती करी, तो तू रह सके इब तो घर आड़े है। पर मन्ने तो कोन्या रहणा, निठल्ला हो बेरोजगार, अर मैं रुपये 1.5 लाख कमाऊं, अपणी मेहनत तै लागी हूं ना, नू तो ना कि उनका रुपया के एकला के दम पर लागी मैं, अर मेरे घर के मेरे तो फुल सपोर्ट में है। ये के ड्रेस पे उंगली उठावे हैं, जो पहरूं अपणी माँ धोरै फोटो सबतै पहली भेजूं हूँ, वा तो कदे नहीं नाटती। अर खुद इसकी माँ इसी थी, मेरे पे उंगली उठावैगा यो। बस बेबे, नू ही थोड़ा सा मन सा पकड़ा जाण लाग रहा था, कदे गलती ना होगी हो। एक बात बताऊं, तेरा मन ज्यादा पकड़ा जावे है, क्योंकि तू नू सोच रही, मैं तो लुगाई हूँ और सहण खातर पैदा हुई हूँ। क्यों भाई, जब हम कमा के खुआ सकां हां ना, तो गलत बात पे बोलण का भी हक रखां हां। हाँ, चल। या बात ठीक कहा है, अगर तन्ने फैसला लिया ना तो सही होगा। चल। इसने भी बेरा पाटना चाहिए, बोलण तो मर्द दिन में तारे तो दिखाने चाहिए ना। ना तो बस जबान जबान का मर्द है, माँ की इज्जत करे ना, बहुआं की करे ना, बाहण कोनी ना बेचे यो। छोड़ दे, तू इब क्यों भड़क लेण लाग रही है? चाल पड़ी ना फिर। बेशरम सा। तनखा लेने तो हो, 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 अरे नौकरी। ये भी इसका इज्जत पकड़ी होगी। देखा ना। आरजू ए, ए आरजू। के हो गया माँ? आए बेटी, तू भी न्यू जाओगी? कड़े जाना बताओ, चली जाऊंगी। ए बावले बोझड़े मेरे, वा गई बैग ठा के, दोनों की दोनों। कड़े गई? अपणे घरां गई। क्यों? न्यू बोली, हम ना रहते इस घर में, तू तो ना जागी छोड़ के। थम कहोगे तो चली जाऊंगी, आज जाऊंगी अर सांझ नै उल्टी आ लूंगी। जाऊं? यो ही तो फर्क सै तेरे में और उसमें। तू बोझड़ा ए रहेगी, और मन्ने इस बात का डर सै अक तू उन जितनी स्याणी कोन्या, उनकी तो छोटी सी बात कह दी तो वो बैग ठा के अपणे घरां चली गई। और तेरे ती रोज मैं इतनी कहूँ हूँ, तू फिर भी न्यू कहवै है, और मैं इब जाके सांझ नै उल्टी आ जाऊंगी। सही कह माँ, तन्ने उन तै कह दी थी तो उनने बैग लेके नहीं जाणा था ना, बिना बैग चली जांदी, फिर आ जा उल्टी कोनी। ना, मैं उल्टी। कई दिन खातर गई? कती गई। न्यू बोली, हम ना बणां इब, तू तो लड़ाई करे हमारी गेला, तू भी जाओगी। वो माँ, मेरी माँ ने न्यू कही थी, तू ब्याह करके जिस घर में जावे ना, उठे तो तेरी अर्थी उठेगी, इस तै पहले ना आइए म्हारे, ऊँ कोई भेजे ना तो आ जाइए। तो इबे तो माँ मैं जीऊंगी कई दिन। सही कहे बेटी तेरी माँ, तेरी माँ ने अच्छी सीख दे रखी है। अर एक वो पढ़ी लिखी अनपढ़ जो सासू की दो बात सुन के अर घर छोड़ के भाजगी। कहा सुनी किसके घर में ना होती, लड़ाई झगड़े किसके ना होते। बड्डा का भी फर्ज हो है और फिर छोट्या का भी हो है। अक भाई बड्डा की एक आधी बात मान लेनी चाहिए। ये वो बैग ठा ठा चली गई, के जवाब दूंगी मैं? सारे मेरे ती कहेंगे आके ना, अक तेरी वजह तो घर बिगड़या है। फिर माँ जवाब देने की टाल कर दी, नु कह दी वे तो अपनी मर्जी तो गई, आपे गई। थमने तो धमकाई थी, जब मेरा मुंह बिच्या, जिद वे भी धमकाई थी थमने तो। ये बात समझी तो कोन्या उसने, के करूं? मेरी तो जान बिचाला आगी, अब मेरे तो बीच बिचाला जान आगी बेटी, मेरे कुछ समझ में ना। बाबू आ गया। चाह चढ़ा दूं? चाह तो मेरी बनाओगा, सारे पी लियो। के करे सी भीतर पड़ी। क्यों रो सी बे? हाँ? के रोऊं? गई वो बहू दोनों। वो तो जानी ही थी, हैं? मन्ने तो शीशे में दिख्या करे ना, नू दिखे थी। अर तेरे ते घणी समझाई, अक स्याणी समझा ले, समझा ले। फिर ना, तेरे क्या समझ में आओ थी? क्या हो गया बाबू? माँ, क्यों रो है? बूझ ले इसने। गई भाई वो दोनों बैग ठा के। दोनों गई? कौन सी दोनों गई? जिनका अपन ने डर था, वे गई। ठीक। बताओगी? मन तो बतेरी रोकण की कोशिश करी, पर कोई सी भी ना मानी। एक तो मंगलसूत्र भी बगा के चली गई। बोली, मन्ने जरूरत कोन्या। देख लिया नतीजा, हैं? बावलती, बावलती रह गई। हाँ, बावलती? बावलती कोनी, वा तो स्याणी बहू सै, अर जो बावली थी ना, वा लिकड़ गई घर ते। अर तन्ने नौकरी आली चाहिए, मन्ने बहू नौकरी आली चाहिए, मैं देख के आऊंगी। देख ली तन्ने, अर मैं देख, बहू देख के हीरा से हीरा, अर नू कहा करे से, गां तो न्याणे की, अर बहू ठिकाणे की। वा फिर भी तेरे धोरे से। धोरे रहेगी, क्योंकि वा अच्छी है, उसमें संस्कार अच्छे हैं, ठीक? इसने तो कोन दिखे तेरी माँ ने वा बात है। अरे। अरे, मन्ने भी गलत ना सोची थी, नहीं सोची थी, माँ पढ़ी लिखी आ जाएंगी, नौकरी पेशा करेंगी तो छोरा का भी सहारा लागेगा। मन्ने के बेरा था अक वो मेरी बातां का नाजायज फायदा ठा जाएगी। शाना, मैं तो सच्ची बताऊं, आज बहुत शर्मिंदा हूँ। माँ, रपिया रपिया सब कुछ कोनी होंदा, इज्जत भी हो है। और जो इज्जत नहीं जाने ना, वो आदमी चल्या जा तो अच्छा हो है, ना तो के बेरा इस ते भी ज्यादा बिरान माटी हो। अरे हम दोनों भाई तो खेत में बतला के आए, अरे माँ जांदी है ना, समझावा है भाई, चाहे पाँव पकड़ने पड़ो, चाहे हाथ जोड़ने पड़ो, पर महारानी तो पहले बैग पे करे बैठी थी पैक, कि लिकड़ना से तो लिकड़ना से। अरे वो तो बेटा ठीक हो गया, अड़ंगा घर ते लिकड़ गया। अड़ंगा लिकड़ना है था यो। हाँ। बाबू, इस घर की बहू थी, अर पां ठा के गई है, इज्जत तो खराब होई सब। अरे इज्जत बची से, खराब होण तै बच गई ना, इस तै फालतू के इज्जत खराब होगी। अरे सारी गलती मेरी है भाई, जब मैं बहुआ की तरिया राखूं ना, तो नौबत ना आवे, मन्ने घणी ढील दे दी। और पतंग और चाहे इंसान की जिंदगी हो, ढील ठीक ना होया करती। हाँ, इब समझ में आई से तेरे। लुट पिट के। हाँ, लुट पिट के, अरे डोर से ना, हाथ तै लिकड़ दी। हाँ। मेरी वजह तै मेरे बालका का घर उजड़ गया। घर बस गया, बच गया ना, तेरा एक आधा छोरा है ना, फांसी खाना था। औरां का कहना कोनी, पर मैं जरूर है ना, एक ना एक दिन आत्महत्या करनी थी उस लुगाई के चक्कर में। अरे या सुथरी ढाल रखा ने, तो घर नू का नू बंध्या रह यार, लेकिन कमी सारी तेरी माँ की से। अरे कमावा तो सब है, जब कुण नौकरी ना करती बहू, फिर थोड़ा हिसाब तै भी तो रहा करे। हिसाब? अरे वा घर में कमावण लाग रही, आ तू ना गोड्यां तले रखे, हैं, आ उन्हें सर पे बिठावे, यो तेरा कोई सा हिसाब था? देखो, एक बार हाथ पांव जोड़ांगे अगले का आगे, ठीक से? एक बार तो दोबारा घर बसाने की कोशिश करेंगे। क्यों? फौजी ते बात करनी पड़ेगी, टिंगर तो उससे। अरे वो रोला करे बेचारा आके नहीं हुए। रोले? हो रहे हैं रोले। संदीप तो जा कोनी कि हाथ पां आपां ने जोड़ने पड़ेंगे। अरे ये भी। कोई बात नहीं बेटा, घर बसाना बसता हो ना तो बसा ले, एक मौका देना चाहिए बेटा। मौके घणे दे लिए माँ। सारे ना, ना, मैं बहुत बड़ी गलती कर रही हूँ भाई। ये छोटी छोटी बात से ना बहुत बड़ी हो जाया करे। अरे एक बार अपना हाथ जोड़न तक गई, घर बसदा हो ना, संदीप बसा लेंगे। हाँ, सुन, खेत में जाके भी आप या सोच के आए थे कि हाथ पांव जोड़ के ने और आराम तै बहुआं ने घरां राख लेंगे, तो या फिर काम करके दे लें, उसके तेरी ओर के ने, और फिर हाथ पांव जोड़ लेंगे। तेरी ओर तो मैं चली जाऊंगी। अरे को छोटे बाप की आन है। पकड़ लूंगी उनके। हाँ। माँ, तै क्यों पां पकड़ेगी? पां हम पकड़ांगे, कोई बात नहीं। स्याणी, इब तो गलती होगी ना होगी, आगे इसी गलती करिए ना। स्याणी, अपणा भी इज्जतदार घर सै अर आगल्यां का भी, अर किम्मे करणा पड़ो, चाहे माणस कट्ठे करणे पड़ो, हाथ पां जोड़णे पड़ो, किम्मे करो, लेकिन बहुआं नै जरूर ल्यावांगे। बाबू, रहण दे न, के बात, उड़ै भी पगड़ी तार के धरणी पड़ेगी। जी मानेगा, वे आड़े बेइज्जती कर सके है, वो तो उनका गांव सै, अर पंचायत का में बेइज्जती होड़ी, फांसी खाण आले राह हो जाया करे। भाई, उनने बेइज्जती ना करी, बालकां ने बेइज्जती करी है। हाँ, बालकां की बेइज्जती बालकां बराबर ही होया करे। हाँ। कोई बात कोनी, बालक गलती कर दिया करे, बड्डे ने माफ भी करना पड़या करे। अरे बेटा, तू भी बालक ए सै, कोई बात कोनी, ठीक सै ना? चलो। तेरा घर बस जाएगा, हम तेरा घर उजाड़ के थोड़ी राजी हैं। बात ने ढील ना दो तो फिर चालो, चल पड़ांगे एक बार। हाँ, चालना पड़ेगा स्याणी, चाले बिना नू कहा करे सै, पाटोड़े ने तो सिमे नहीं और रुसोड़े ने मनाओ नहीं, नू के काम चल लिया करे सै। सही कह। ए माँ, हाँ। वो तेरा बावला बोझड़ा ने भी लिया, ठीक सै ना, वा रूसगी तो फिर? ओ भाई। वा ना रूसै।